अभी हमन आ गेन मस्त डैम के ऊपर में। ये अइसे हे कुछ डैम हे, सूखा हे अभी पूरा। ये लोग काला घूमही, ज़्यादा कुछ नहीं है, बस ये मेर शो अप टाइप से कुछ कुछ बने हे, यही बस देखत हे अउ का। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन ह जाथन मस्त शाम के एक नंबर घूमे बर। आज अब्बड़ धूप रहिस यार, देखो ना, लेकिन अभी ठीक है। और माँ से परमिशन लेथे तो माँ ह तो नहीं कहाथे। यहाँ का का करत हे यार सब झन। ए दे मम्मा जी ह, मत जा, मत जा कहाथे, हमन जाबो। हाय मम्मी, घूम के बस आप। कतना गरम है, बिना चप्पल के देखे कर। तो अतिक तो गरम रही छे, अतिक धूप में बाहर हो, कतेक गरम रही, अतिक नहीं रही, फिर कतेक रही। बस घूम के बस आप। एकदम ठंडा हवा चलत हे, ओतिक भी नहीं लगत। लागत रे, मत जा। नहीं लगत है, जाबो, घूम के बस आप। घूम के आ जा, जा, नहीं, जा। नहीं। गाड़ी चाबी दे तो हम जा। वाह। पैदल जा, कितना दूर जा। पैदल जाबो तो लू पकड़ ली, हम जाबो तो नहीं लगे गाड़ी में। गाड़ी में पकड़। बस एक राउंड मार के बस आबो, वो देख धूप तक वो ढल के बस। हाँ मैम, नहीं पकड़े मम्मी, जल्दी आ, हमन घूम के बस आथन, कुछ नहीं है। वहाँ उतरन तक नहीं। बहुत दूर है। नहीं हो, कुछ नहीं हो। मत जा। जाबो नहीं? हैं? जाथन, सिर्फ घूम के बस आबो माँ। प्यारी मम्मा। ओली मम्मा, जा रहे हैं हम लोग। आओ माँ। देखबे लू नहीं पकड़े, पकड़ी तुमन लू? नहीं पकड़े, बिल्कुल नहीं पकड़े। और पकड़े हा तन छोड़ दूँ, मार दूँ। ते जान के दियो, अब नहीं जानते हो। चल आ जल्दी। ब्रेहे बेड़ा ओकर ले ज्यादा दूरी है। हाँ। ये कैसे करते? तैयार नहीं होय तब बोला मैं जात। तो अभी संगवारी हो, हमन मस्त पहुंच गए डैम में। एदे इही मन ल घुमा बर लाने, मैं त अब्बड़ घूम रहा हूँ और आप मन तक घूम रहे हो तो नहीं पता, बस इही मन बस घूमही अभी। कतेक सजबो? चलो जल्दी घुमा के ला, घुमा। तो अभी हमन आ गेन मस्त डैम के ऊपर में। ये अइसे हे कुछ डैम है, सूखा है अभी पूरा। ये लोग काला घूमही, ज़्यादा कुछ नहीं है, बस ये मेर शो अप टाइप से कुछ कुछ बने हे, यही बस देखत हे अउ का। बाकी तो सब नॉर्मल ही लगथे मोला। अभी मतलब कैसे लगही नहीं पता। तुमन ला कैसे लागत हे? एकदम मस्त, सुकून। अब्बड़ छना है यार घूमे बर, मैं खुद चाहूँ तो भाई। देख मोर कैसे गिरावत। तो अभी संगवारी हो, हमन पूरा घूम डरेन ये गार्डन पार्क जेन भी हे तेन ला। मोला तो इसने लागथे ही मन घूमे में, काला काला घूमे में ते। ए देख फोटो खींचे, एकर फोटो खींचे पूरा नहीं होता था, देख फोटो खिंचाते से काला काला सेल्फी लेत लेत। चलो निकलथन फाइनली घर तरफ, एकदम शाम टाइप से हो गया ना, ओकरे से निकले लगी जल्दी। तो अभी तो हमन एक जगह रुके हन मस्त छीन खाए बर। एदे छीन है, अभी हमन छीन गिरे ऊपर गिरात हे। नहीं गिरे वो तुम्हारे से छीन। वाह, ये दे रेशमा मन बूड़े हे वहाँ दे, अरे दादा रे, मस्त। वो दे आमा पेड़ तक। तभी तो हमन मस्त छीन गिरा डरेन अब्बड़ कहीं दे। तेहा कैसे बूड़े हस भाई दो में? वो दे बूड़े हे रेशमा, हाँ। वाती तरिया में भैंसी मन बूड़े। अउ महिमा तक छोटे वाले। तभी संगवारी हो, हमन मस्त एक नंबर घूम फिर के आ गए हैं, मजा नहीं लाइफ वाले। अउ आके मस्त खा पी के बैठे हैं। देखो रेशमा के बुता ला, वो बिस्तर वाले बुता काम करत हे, बाहुबली बनत हे, एक नंबर। सब जुगाड़ पानी करत हे, उन्हीं तुम खात बैठे हैं मस्त। खाना पीना खा हूँ, ओकर बाद टीवी चालू ही, सभी बंद हुई, टीवी देखत हूँ मस्त। का पिक्चर देखा, चांदनी चौक टू चाइना, मस्त, एक नंबर, मजा आ गया पिक्चर देखे में। कुछ नहीं, खाली बैठे रहे, ओकर अच्छा पिक्चर देखे थे, पिक्चर देखे। नींद आत हे लेकिन हल्का हल्का, ज़्यादा नहीं आत। दोपहर के वैसे नहीं सुते रहे मैं, तब मतलब ऐसे आँखें बंद होती थी, लेकिन जानते हो टीवी देखे में सबो चलते। अभी भी नींद आत हे मोला, लेकिन नहीं सुता, अभी बिस्तर नहीं बिछे, बिस्तर बिछे तब तो सुतूं। और सबो झन उही वाले रूम में सुतबो, काबर बताऊँ, काबर कि ना वो वाला रूम में पूरा ठंडा रहिथे, बाकी सब रूम में गरम रहिथे। और खास करके अंदर वाले रूम में तो संगवारी हो पूछो मत, जे वाले रूम में, ये दे वाले अंदर वाले इतना गरम थे, पूछो मत, पूरा हालत खराब हो जाए। किचन तो वो गरम है, मेरे खाना बनथे ना, तो उसे बेडरूम के खिड़की तो वही मेरे ले, तो एकदम खतरनाक गरम थे, तो मैं तो कोई सुत ही नहीं सके। तभी तो मस्त तबियत नहीं करे थे, सुते के जुगाड़। सबले पहले मच्छर के जुगाड़। अब नहीं, वो अगरबत्ती लगा दे रहा हो, बिछा बिछा तो सब मर जी रहा, नहीं आया हो। आई। हाँ। कर जल्दी। तो अभी संगवारी हो, मैं आ गया हूँ मस्त छत में। नीचे बहुत खतरनाक गर्मी है यार, छत में थोड़ा ठीक लगत है, मस्त माहौल ठीक है। सुते के लिए, लेकिन हवा नहीं चलत है तो सुते से कोई मतलब नहीं, नीचे ही बढ़िया है। हाँ, सब झन तो बिस्तर बिछा के जुगाड़ में है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तभी तो मस्त छिन गिराटे न अब्बड़ कहे थे। यहाँ कैसे बूढ़े हस भाई, दो में।